हमार विद्यालय में आज विदाई सह सम्मान समारोह के आयोजन कल गेल। दो गो शिक्षक प्रधान शिक्षक बन के यहाँ से चल गए ना, आ एगो नया प्रधान शिक्षक एलखिन है, उनके सम्मान में विदाई और सम्मान दोनों हले। पर हमारे ग्राम पंचायत कुंज के उप सरपंच अनिता देवी और वार्ड सदस्य जशोदा देवी देखो रूपम मैडम के मंच तक ले गेलखिन। और बाद उनकर बुतरू जो है उनकर स्वागत में जब जोरदार ताली लगेल के एने श्यामराज वर्मा जी के प्रमोद दयाल मंच पर ले जा रही यानी अगवानी कर रही है और प्रधान शिक्षक चंदन जी के सुरेंद्र राउत जी अगवानी। कार्यक्रम के शुरुआत में सबसे पहले स्कूली बुतरू के द्वारा सर लोग के यानी आगत अतिथि के सम्मान में स्वागत गीत प्रस्तुत कयल गेलै। ऐसा पावन सुहावन समय आज है, आप आए अतिथियों के सरदार। एकर बाद बुतरू सब आरती भी उतरलथिन और मैडम और सर लोग के चंदन और रोली के टीका भी लगेलथिन। एकर बाद आगत अतिथि में इंटर विद्यालय कुंज के परमानंद सर, मध्य विद्यालय ओहारी के अरुण मौर्य सर, शिखरपुर मध्य विद्यालय के सुरेंद्र यादव सर, मध्य विद्यालय कुंज के सुनील दत्त सर और आदर्श प्राथमिक विद्यालय कुंजेला के प्रमोद दयाल, सुरेंद्र राउत जी भी इस कार्यक्रम के संबोधित कलखिन और ग्रामीण और समाज सेवी देखो शंकर कुमार जी भी संबोधित कर रलखिन। इस अवसर पर बड़ी संख्या में बच्चा के सब गार्जियन भी उपस्थित हलथिन। सबसे पहले चंदन सर के शॉल पुष्पगुच्छ देके स्वागत कयल गेलै। ओकर बाद श्यामराज वर्मा जी के विदाई के वक्त शॉल और पुष्पगुच्छ देल गेलै। ओकर बाद उप सरपंच और वार्ड सदस्य के द्वारा रूपम मैडम के शॉल और पुष्पगुच्छ दे करके सम्मानित कयल गेलै, स्वागत कयल गेलै, विदाई देल गेलै। ओकर बाद जे भी आगत अतिथि अयलथिन सब लोग फूल के माला गुलदस्ता दे करके तीनों सर के आवे वाला के और जाए वाला के सब सर के स्वागत कलकी, उनका बधाई दिलकी कि हमेशा जीवन में इसी तरह हंसते मुस्कुराते रहिए और जहां भी रहिए अपने बच्चों को, जो स्कूली बच्चा है सबको मुस्कुराते रहिए। और ऐसे में हम भी पहुंच गए और सबके गुलदस्ता दे करके हम भी उनका स्वागत कैलिए और सफल जीवन के कामना कैलिए। ओकर बाद बाली सर भी आ गलथिन पिंटू सर के साथ। ओकर बाद स्कूली बच्चा सब भी अपने तरफ से दोनों सर के विदा ले रही, दोनों सर के कुछ उपहार स्वरूप भेंट कैलके। आप सब जैसे साथी किस्मत से मिलते हैं, जैसे पचों में फूल खिलते हैं। चले जाओगे हम लोगों को छोड़कर, चले जाओगे हम लोगों को छोड़कर, हमेशा आप खुश रहो, यही दुआ हम सब करते हैं। तो मैं धरती कहता है, अंबर कहता है, बस आपका यही तराना है। गुरु आपके होने से ही रोशन हुआ जमाना है, रोशन हुआ जमाना है। Thank you. ई मौका पर श्यामराज वर्मा जी, चंदन सर भी संबोधित कैलखी, पर रूपम मैडम अपन संबोधन में कुछ ज्यादा ही भावुक हो गए। अंत में विद्यालय परिवार और उपस्थित जे भी गण्यमान्य लोग एलथिन हल, आस पड़ोस विद्यालय के प्रधान शिक्षक, शिक्षक जे भी एलथिन हल, अपन विद्यालय के रसोईया सब के साथ एगो सामूहिक फोटोग्राफी भी होले। रूपम मैडम विदाई के ई पल के एकदम यादगार बनावे चाह रहे, ऐसे में हम भला कैसे पीछे रहतियल। सबसे अंत में जाए के पहले सब आगत अतिथि के लिए मसालेदार लजीज एकदम स्वाद से भरल, कहे के मतलब एकदम अंगुली चाट चाट के खाए वाला व्यंजन के भी व्यवस्था कैल गेले है।